यसलाई हार्दिक अनुरोध गर्दछु। र त्यस्तै गरी नेपाल क्रान्तिकारी किसान संघ केन्द्रीय समितिका उपाध्यक्ष आदरणीय गोविन्द दुवालज्यूलाई माल्यार्पण गरिदिनु हुन म हार्दिक अनुरोध गर्दछु। ज्ञानबहादुर नैचैको 11औँ स्मृति सभामा उहाँको तस्बिरमा माल्यार्पण गरिदिनु हुन म हार्दिक अनुरोध गर्दछु। र त्यसै गरी नेपाल मजदुर किसान पार्टी भक्तपुर नगर समितिका अध्यक्ष आदरणीय नारायण बहादुर सरलाई पनि म पुष्पगुच्छ चढाइदिनु हुन म हार्दिक अनुरोध गर्दछु। भक्तपुर नगरपालिका वडा नम्बर 1 का वडा अध्यक्ष आदरणीय श्यामकृष्ण खत्रीज्यू र आजको यस कार्यक्रमका सभापति आदरणीय रविन्द्र दाइ, दया प्रसाद सर, अम्बिका मिस र यस विद्यालयका प्र आदरणीय घनश्याम सरलाई पनि म क्रमैसँग अगाडि आइदिनु हुन अनुरोध गर्दछु। र त्यस्तै गरी यस भक्तपुर नगरपालिका वडा नम्बर 1 का अग्रज किसान कार्यकर्ता लक्ष्मीभक्त खत्रीज्यूलाई पनि ज्ञानबहादुर नैचैज्यूको तस्बिरमा पुष्पगुच्छ चढाइदिनु हुन म हार्दिक अनुरोध गर्दछु। र उहाँलाई त्यसै गरी क्रमैसँग अन्य महानुभावहरू पनि अगाडि आउनुभई पुष्पगुच्छ चढाइदिनु हुन म हार्दिक अनुरोध गर्दछु। धेरै धेरै धन्यवाद छ सम्पूर्ण महानुभावहरूमा। र कार्यक्रमको तालिका अनुसार अग्रज किसान नेता कमरेड ज्ञानबहादुर न्याइचैप्रति सम्मान प्रकट गर्न 1 मिनेटको मौन धारण गर्ने कार्यक्रम रहेको छ। थौंया कार्यक्रमया सभापतिज्यू, अले मञ्चय् च्वंपिं सकलें पासापिं, दाजुकिजा, तःकेहेँपिं, ई यक्व वने धुंकल, जिं छकूचा जक धया। ज्ञानबहादुरया पाखें झीसं सय्‌क काये मखु खँ त। पहिलो पद मखु, ज्या खः धायेगु। वय्‌कलं जितः क्यंदीगु दु। वय्‌कः मेयर नं जुयादीम्ह खः, प्रमुख नं जुयादीम्ह खः। लिपा वडा अध्यक्ष, 54 सालय् वडा अध्यक्ष नं जुयादीगु दु। व छगू जिं सय्‌का दु, ज्या स्यनीपिं मनूतय्‌त पद धायेगु तःधंगु मखु धायेगु। व हे झी नेपाल मजदुर किसान पार्टीया पासापिसं स्वयादीगु दु। थ्व छगू झीसं सय्‌क काये मखु थें च्वं। अथें तुं वय्कः थीथी मनूतय् विषयके यदि झी विद्यार्थीतय्त मकान धाःसा न्हू पुस्तां सय्क काये फइ मखु। अय्जूगुलिं झीसं वय्कःपिनि जीवन हे थौंकन्हय् स्थानीय पाठ्यक्रमय् तयातयागु दु। झीथाय् 1 निसें कक्षा 10 तकयागु विद्यार्थीत 23,000 चानचुन दु। उलिखे मध्ये 9 10 यागु काटयात धाःसा झन्डै झन्डै झीके 20,000 दः मरु जुइ। उलि मस्तय्सं अनिवार्य ब्वनेमालीगु झीसं वय्कःपिनिगु जीवनय् तयातयागु दु। वय्कःपिन्सं गुलि नं ज्यात यानादीगु खः, व फुक्कं धायेगु जुल धाःसा झीगु पार्टीया नीति व निर्देशन अनुसार हे खः। व्यक्तिगत झी अन झीसं व्यक्तिगत छुं हे मखु। तर वय्कःपिनि व्यक्तिगत हिसाबं सय्क कायेमाःगु छगू निगू खँ दु। मेगु नं गय् कि वय्कः न्हापा कानुनके भचा थ्व मुद्दा मामिला अनियमितताके स्वयादीगु खः। अले कानुन समितिके जि नं च्वनागु जूगुलिं यक्व छेँ निरीक्षणत यःवाःने न्ह्यः मिखां मस्वसे सही याये मते धयागु वय्कःयागु छगू भनाइ नं दु। अय्जूगुलिं छुं निर्णय यायेमाल धाःसा झीसं अथे ततःधंगु समस्यात जुल कि तुरुन्त स्थानीय थासय् वं झीसं सय्क कायेगु ब्यं यानाच्वंगु दु। वय्कःपिनि पाखें झीसं सय्केगु धयागु थ्व हे खः। अले थ्व विद्यालय जूगुलिं जि विद्यालययापिं शिक्षक पासापिन्त नं छगू निगू धाये। केही शिक्षक साथीहरूले पनि बुझ्नुपर्ने विषय छ, आफ्ना विद्यार्थीहरूलाई कसरी तयार गर्ने भन्ने विषयमा झीसं विद्यार्थीतय्त ब्वंकेबलय् राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय विषय नं ब्वंके माः। खालि झीगु थःगु जक ब्वंके मखु, स्थानीय, राष्ट्रिय, अन्तर्राष्ट्रिय विषय ब्वंके माः। अथें तुं वया इमित वर्गीय चेतना स्तर दय्क बीमाः। झी छु वर्गके ला, किसान मजदुर अथवा ज्यासः नइपिनि वर्गय् ला, अथवा सामन्त वर्गय् ला, पुँजीपति वर्गय् ला धयागु व झीसं स्यनेमाः। समयया विषयके ख्याल तयेकेगु पति झीसं ध्यान तये बीमाल। मस्तय्त अहनिसिं कन्हय् झीसं समय समयके थ्यंकः कार्यक्रम धयागु। अथें तुं वया शारीरिक रूपय् फुर्तिके व मस्त छतिं व हीनताबोध मदय्क एकदम फुर्तिका साथ जुये फइगु वातावरण तयार यानाः तयेमाः। पोशाकय् नं झी लापरवाही पोशाक फिके मज्यू। चटक्क ज्वंक जांक एकदमै स्मार्ट धाइ नि, फुर्ति फार्ति दइगु किसिमं झीसं ब्वंक तये दयेमाः। व्यावहारिक थाय् नं झीसं स्यं तये दयेमाः। व्यवहारय् छु धाये ज्यू, छु याये मज्यू, झासं दिसं छु धायेगु खः। यदि व शब्द जक छकूचा चुके जुल कि, ए, यो त खतम छ धकाः धाइगु। अय्जूगुलिं व नं स्यं तयेमाल। परोपकारी भावना, मेपिन्त गय् झीसं सेवा यायेगु खः, व सेवा यायेगु भावना नं झीसं स्यं तये दयेमाः। अहनिसिं सुं बिरामी परे जुल धाःसा वयात गय् ग्वाहालि यायेगु, कमजोरम्ह मनूत गय् ग्वाहालि यायेगु, थ्व नं स्यं तयेमाल। स्वयंसेवी भावना, स्वयंसेवी गथाय् छुं जुयाः नां तज्याः च्वन या पाइप तज्याः नां वं च्वन, अन गय् झीसं रोके यायेगु, आः नं वया फोहोर जुयाः च्वन धाःसा अकिता तुरुन्त फोन याः धायेगु, अथवा छुं जुयाः मि नयाः च्वन धाःसा गय् दमकलयात फोन यायेगु, बस थज्याःगु किसिमं स्वयंसेवी भावना नं झी मस्तय्त तयाबिल धाःसा एकदमै बांलाः जुइ। अय्जूबलय् झी छगू किसिमयापिं बांलाःपिं नागरिकत तयारी जुइ, झीथाय्। अथे जुइबलय् ओहो, थ्वयां झीगु समाजय् बांलाःगु जुयाच्वना जक धाइ। झी भक्तपुरय् सफाइके बांलाः, अयागु हिसाब मेमेसं स्वयाः शिक्षा, स्वास्थ्यके झी एकदमै हले वंच्वंच्वंगु दु। अथें तुं वया कला संस्कृति संरक्षण लगायतके झीसं विकास निर्माणके नं उलि हे बांलाक ज्यात जुयाच्वंच्वंगु दु। अय्जूगुलिं व ज्यायात अयागु न्हूगु पुस्तां अझ निरन्तरता बिये फइगु झीसं ज्या याः बीमाः। अय्जुल धाःसा थ्व नेपाल मजदुर किसान पार्टीया ज्या थें जुयाच्वना। नेपाल मजदुर किसान पार्टी धायेगु छगू नमुना हे जुयाच्वना। नेपाल मजदुर किसान पार्टीया ज्यात धात्थें देशभरि फुक्कसिनं सय्क कायेमाःगु जुयाच्वना जक धाइ। मेगु नं ख्वप कलेजय् छगू कार्यक्रमय् अन झी विश्वविद्यालय अनुदान आयोगयाम्ह अध्यक्ष नं छगू। अन फुक्क खँत झीगु फुक्क विषय जानकारी काये धुने साथं ओहो, थ्व भक्तपुरय् जक मजिल, थ्व देशभरि थ्व पालिकातय्त लागू याके माल। जिं वय् सायद वय्कः दाङयाम्ह जुइ। तुलसीपुर नगरपालिका मेयर नं झाल मखु ला जक धयादिल, झाल वय्कः। ओहो, तुलसीपुरयाम्ह मेयरत नं थ्व धाये मखु, सय्के बी मखु, थ्व एकदमै बांलाःगु पति खँत जुल धयादिल। झीसं धया वय्कलं थथे खोले यानाः धयादीगु खः। तर थन नं झायाः छगू निगू नगरपालिकायापिं मनूतय्सं कलेजत खोले याःगु नं जानकारी जिमिके दु धायेबलय् थ्व देशभरि सय्क कायेमाः छिकपिनि पाखें जक धयादीगु दु। अय्जूगुलिं छिकपिनि फुक्कसिनं झीसं चाहे स्कुलं यानाच्वंगु, चाहे झी विभिन्न कलेजं यानाच्वंगु, अले झी स्थानीय जनतां यानाच्वंगु ज्या सिधे मवं, झीगु फुक्कसियां मूल्यांकन देशयापिं बुद्धिजीवीतय्सं, नेपाल सरकारं, अले मेमेपिसं यानाच्वंगु दु। उदाहरणया निंतिं म्हिगः हे छगू संघीय मामिला मन्त्रालयं छगू कार्यक्रम जू। झी ख्वप कलेजय् नं वहे तुं टाइमय् लाःगु जूगुलिं जिपिं वये फइ मखुत जक वय्कःपिन्त जानकारी बियाबलय् मखु। छिमिसं न्ह्याथेसां झाये मखु। यदि मेयर उपमेयरया ला हे मलाःगु जुल धाःसा निम्ह वडाध्यक्ष छिकपिन्सं अनिवार्य उपस्थिति यानाः बिया। जिमिसं मन्त्रालययापिं वं फुक्क मनय् भक्तपुर बांलाः, भक्तपुरय् थथे वं स्वः वनेसा भक्तपुरं सिफारिस जिमिसं याः। छिकपिं मदुगु जिमि कार्यक्रम साह्रै अप्ठ्यारो जुइ धकाः धयानि। झी 9 नम्बरयाम्ह हो, 6 नम्बरयाम्ह वडाध्यक्ष निम्ह छ्वयाबिया वय्कःपिन्सं बांलाक प्रस्तुत याःगु जुयाः नं जितः जानकारी नं मदु। अय्जूगुलिं झीगु मूल्यांकन झीसं मखु, पिनेयापिन्सं यानाच्वंगु दु। थ्व भावनायात सदां सदां तयातये फयेमा। विद्यार्थीतय्सं उत्पादन याइपिं शिक्षक पासापिन्सं नं अनुशासनया खँत नं झी विद्यार्थीतय्त स्वयंसेवी भावनाया, अले जनताया सेवाया भावना तयातल धाःसा, तःलागें जु झीगु विद्यार्थी, झीथाय् विद्यार्थीत मेथाय् स्वयाः एकदमै सही बांलाइ प्रतिस्पर्धाखँय् अन झीगु थाय् विद्यार्थी यक्वके फर्स्ट, फर्स्ट, फर्स्ट पिहां वयाच्वंगु दु। अयागुं थ्व न्हू पुस्तायात नं अथे फर्स्ट पिकाये फइगु पति ज्या यानादी धयागु मतिइ तयाः थ्व ज्ञानबहादुर दाइयागु थौं स्मृति सभा मानय् यानादीगु खः। पहिलो स्कुलयात यक्व यक्व धन्यवाद। वय्कःयात नं श्रद्धाञ्जलि, जिगु खँ थुलि जक। हस्त धन्यवाद।